तो दे दो बात साहब ने मान लेना ऊ तो बा एवं सुनो अरे तो दे दे ना देह ना कमोर हिली काहे हो आज बहुत है पगोर मिली हाँ तो चाही एक टेस्ट के ना तो मिल अंदाजा बहो अच्छा तहरा भांग के सवाद में तमाचा हो बड़ी ताजा हो भांग के सवाद में तमाचा हो बड़ी ताजा हो बुलबुल के हालवा खाली सिवालवा लगल पवरिया के जानवा लेना दो पुड़िया सस्ते ही दामवा हाँ तारे 2 गो ना 4 गो दे दा 4 गो ए तोहरा भंगिया के बहुत डिमांड बाटे हो बराड बाटे हो बराड बाटे जे भी खोइला सब मस्ती में राजा बहो अरे राजा बहो ताकत मिलावले में गाजा बहो तहरा भांग के सवाद में तमाजा हो बड़ी ताजा हो भांग के सवाद में तमाचा हो बड़ी ताजा हो सभे पारक से बनवा पहिले पसंद ई दवाई हो कोरी न हो राजी सुनो अभी न हो आए न राजी हाँ बस वही के तो जरूरते बा सुना सभे मस्ती में जाते बाबा धाम बाटे महादेव जी से पाव कोई नाम बाटे खेसारी